कितनी कह द्यूं, कितनी सुणोगे, कहणे का कोई ओड़ नहीं। खिंचगी आपस में भाई भाई की, लागे कोई जोड़ नहीं। खिंचगी आपस में भाई भाई की, लागे कोई जोड़ नहीं। नमस्कार साथियों, राम राम आप सभी को। मैं रीमन आप सभी के समक्ष आज एक बार फेर तै एक और हरियाणवी कविता लेके आप सबके स्यामी उपस्थित हुई हूँ। हालातां नै देखते हुए या कविता आप सबके बीच में एक बार फेर तै ल्याण का मन कर गया, क्योंकि इस कविता में सरपंची, हाल फिलहाल में चार जिला के सरपंची के चुनाव, पंचायती चुनाव जो है वो बाकी हैं, तो उसके ऊपर बहुत पहले या कविता लिखी थी, सोचे आप सबके बीच में साझा कर ली जावे। कि कितनी कह द्यूं, कितनी सुणोगे, कहणे का कोई ओड़ नहीं। खिंचगी आपस में भाई भाई की, लागे कोई जोड़ नहीं। रे शर्म कती या तार के धर दी आटे साटे गामां में। सरपंची की होड़ में देखो कुणबे बटगे गामां में। चार बिघन की एक राई या करके धर दिया नास कती। गाम गाम में जाके देखो कहणे का विकास कती। क्यूकर री रीमन प्रयास कती, तू पगलां में भरती होगी। अर शर्म के मारे मर री सै या, न्यू ना सोचिए डरती होगी। इब दारू खुली चालेंगी, एक ऑर्डर पे घर न जावे, अर बाजी मारेगा वोए जो सब तै घणे पीसे उड़ावे। खुले पीसे लावेंगे रे चाहे कर्जे न ठाणे हो, हर काम वो करके देखे चाहे कितने बाणे बजाणे हो। के पंचायती के समलैती सारे कट्ठे होंगे रे, वो चुनाव की धुन में खोंगे रे, फिर फंस जावेंगे जामां में। अर सरपंची की होड़ में देखो कुणबे बटगे गामां में। शर्म कती या तार के धर दी आटे साटे गामां में। दारू गैल इलेक्शन होंगे ये खुले खाले गामां में। सरपंची के देख इलेक्शन देख ये जाले गामां में। हुड़दंगबाजी होवण लागी खूंटे खांटे गामां में। अर सरपंची की होड़ में देखो ये कुणबे बटगे गामां में। शर्म कती या तार के धर दी, शर्म कती या तार के धर दी आटे साटे गामां में। सरपंची की होड़ में देखो कुणबे बटगे गामां में, कुणबे बटगे गामां में। सरपंची की होड़ में या कविता आप सब नै वर्तमान हालात में देखते हुए किसीक लागी, कमेंट बॉक्स के माध्यम तै जरूर बताइयो। या कविता आप सब के बीच में लेके आण का मकसद और उद्देश्य सिर्फ इतना सा कि आप सब तक बताया जावे आज गामां में के के चालण लाग रह्या है, गामां में के के होण लाग रह्या है, गाम की चौधर की खातिर लोग के के करण के प्रयास करें। और एक बात पर और हम सब नै ध्यान देण की जरूरत है, जो आदमी सब तै घणा खर्चा करेगा वो कदे भी आपके गाम का विकास नहीं कर सकता, क्योंकि वो अपणा सारा का सारा खर्चा फिर आप सब के माध्यम तै, सरपंची के माध्यम तै काढण का प्रयास करेगा। हम सब नै चाहिए कि हम एक ऐसे आदमी नै चुणां, एक ऐसे मुखिया नै चुणां, एक ऐसी हमारी बहन नै चुणां, एक हमारी ऐसी, चाहे वो बहू हो, उसको चुणां, जो गाम का विकास करवावे, जो गाम के हर एक मुद्दा नै उठावे, जो आगे बढ़ के नै काम करण की सोचे। यूं नी कि ऊं तो सबके बीच में राम राम करण नै आ गया, पैरां में पड़न नै आ गया, लेकिन बाद में आपनै सब नै गाम में वो मिले ही नहीं। ऐसा नहीं होणा चाहिए। म्हारा जो मुखिया है वो म्हारे बीच में रहणा चाहिए, सुख दुख का साथी होणा चाहिए। सोच समझ के नै आपनै और हमनै इसा मुखिया चुणना है, ताकि हमनै मुखिया चुणन पे फिर पाछे पछतावा ना होवे। वीडियो आप सबके बीच में इसी सी और भी लेके आते रवांगे। या वीडियो किसीक लागी, कमेंट बॉक्स के माध्यम तै जरूर बताइयो। नई वीडियो के आप सबनै फेर मिलांगे। जब तक देओ इजाजत, सारयां नै राम राम, जय हिंद।